मोदी सरकारने सुरू केलेल्या मेक इन इंडिया अंतर्गत अॅक्युरेट गेजिंग अँड इन्स्ट्रुमेंट या कंपनीतर्फे जागतिक पातळीवरील व्यवसाय मिळू शकणाऱ्या नव्या मॅनेजमेंट यंत्रांच्या उत्पादनाचा प्रारंभ पुण्याजवळील खळद येथे विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला मेक इन इंडिया सरकार विदेशी कंपन्या आणून कसलं मेक इन इंडिया करत आहे अशी टीका मोदी सरकारवर रामदेव बाबा यांनी पुण्यात केली योग गुरु रामदेव बाबा यांनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतील मेक इन इंडियाच्या कार्यक्रमावर टीका केली आहे मेक इन इंडिया करत असताना विदेशी कंपन्यांना बोलवलं जात आहे त्या कंपन्या इकडे येणार आणि देश लुटून घेऊन जाणार अगोदरच ईस्ट इंडिया कंपनीनं सर्व लुटून नेलंय आता मेक इन इंडियात सरकार विदेशी कंपन्या आणून कसलं मेक इन इंडिया करत आहे अशी टीका रामदेव बाबांनी पुण्यात केली पतंजली लेकिन अब साइज बहुत बड़ा होने जा रहा है अभी मैं थोड़ी घोषणा कर दूंगा तो ब्रेकिंग न्यूज हो जाएगी इसलिए अभी नहीं करने वाला इतना बड़ा साइज होगा इतना बड़ा साइज होगा कि आने वाले तीन से पांच वर्षों में इन एमएमसी से चार से पांच गुना बड़ा साइज होगा पतंजलि का और इसके पीछे कारण है जो है वो देश के लिए तो हम दो वर्टिकल कर रहे हैं फूड में दो कर रहे हैं कॉस्मेटिक में तो जो भी जैन समाज के समर्थ भाई हैं ऐसे कम से कम दो हजार से ज्यादा भाइयों का समावेश तो हम पतंजलि में कर सकते हैं सेवा देने के लिए आप आगे आओ जुड़ो आगे बढ़ो चाहे वो सेल्स में जुड़ो प्रोडक्शन में जुड़ो किसी भी चीज में जुड़ो ना आगे बढ़ो अपना देश है भाई इसको आगे बढ़ाना है सबको मिलकर के और मैं आपसे बात ही कह रहा था अपने ऊपर गौरव होना चाहिए अपने देश पर गौरव होना चाहिए अपने देश के ब्रेड पर गौरव होना चाहिए अब लोग किस पर बाल देसी हेड एंड शोल्डर पेंटेन क्लिनिक प्लस शैंपू विदेशी दांत देसी कोलगेट एक्सीडेंट क्लोजअप विदेशी हमने केश कांति और दंत कांति ऐसा बनाया है अभी इसी साल ये तो घोषणा यहीं से कर देता हूं इसी साल दंतकान्ति कोलगेट से बड़ा ब्रांड होने जा रहा है अभी बराबर में आकर के खड़ा हो गया है अब ये सर्वे आएंगे तीन महीने के बाद मैं पहले बता दे रहा हूं आपको जितनी कोलगेट की सेल है उतनी सेल हमने करनी शुरू कर दी है और इस साल के अंत तक कोलगेट का शीर्षासन करा देने तीन साल में तो फिर पेनजी और यूनिलीवर का भी शीर्षासन हो जाएगा ये गौरव होना चाहिए अपने ब्रांड का और उसके पीछे उसके पीछे लोगों की भलाई ये मकसद होना चाहिए हम अपने कोलगेट दंतकान्ति के ऊपर खाली ग्रीन लोगो ही नहीं लिखते कोई भी उसमें मांसाहार वाली चीज नहीं है फिर जड़ी बूटियां हैं और उसका फायदा है लोगों के जिनके कॉलगेट वेबसाइट क्लोजअप कर करके दांत खराब हो गए थे वो दंत कांति से ठीक हो गए आप लोगों को आश्चर्य होगा क्योंकि आप व्यापार से जुड़े हुए हो हमने जब शुरू किया था तब हम पचास हजार ट्यूब बनाते थे आज से तीन साल पहले फिर उसका इतना रिजल्ट आया माउथ पब्लिसिटी अभी थोड़ा बहुत हमने विज्ञापन शुरू किया सफेद कोट पहनकर सफेद धूट भी बोला जा सकता है यह तो अभी शुरू किया मात्र दो एक महीने पहले एक महीने पहले पचा, पचास हजार से एक लाख एक लाख से दो लाख और इस समय लगभग प्रतिदिन 20 लाख ट्यूब दंतकांति की हम लोग बनाते हैं बीस लाख ट्यूब इसको कहते हैं मेक इन इंडिया मेक बाय इंडियंस मेक इन इंडिया मेक बाय इंडियंस और मेक फॉर इंडिया भारत के लिए सारा ना अब मेक इन इंडिया में विदेशी कंपनियां आकर के यहां अपने बड़े बड़े कारोबार बढ़ा ले और यहां से देश की दौलत लूट टूट करके लेके जाए एक कंपनी ने देश लूटा था आज तक बुला ना पाए क्या नाम था उसका बोलो जोर से तो बोलो तो ईस्ट इंडिया के घाव अभी तक भी तुम्हारे भरे नहीं और दूसरी कंपनियों को बुलाते रहे और मेक इन इंडिया हो रहा है पतंजलि के द्वारा जैसे मेक इन इंडिया हो रहा है ऐसे सैकड़ों पतंजलि जैसे ब्रांड हिंदुस्तान में खड़े हो वो काम आप लोगों को करना है जन समाज के लोगों को करना है भारत के समाज के लोग पुण्यात जैन संघटनेच्या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी ते आले होते यावेळी त्यांनी जैन बांधवांशी संवाद साधला मेक इन इंडिया म्हणजे मेक बाय इंडियन्स आणि मेक फॉर इंडियन्स असं रामदेव बाबा म्हणाले जैन समाजानं आतापर्यंत खूप मंदिरं बांधली आहेत आता शाळा महाविद्यालय आणि विश्वविद्यालयही बनवायला पाहिजेत आहे त्या मंदिरात चांगल्या सेवा सुविधा देऊन आता मंदिर बांधण्यावर कोट्यवधी रुपये खर्च करण्यापेक्षा सामाजिक काम करा आणि शाळा महाविद्यालय बांधा असा सल्ला रामदेव बाबांनी दिलाय गुरु बाबा रामदेव यांनी योग शिबिराच्या माध्यमातून अनेक देशातील जे राष्ट्रीय न्यूज चॅनल आहेत देशातील अनेक भाषांच्यामधले जे लोकल चॅनल आहेत त्या चॅनलवरती स्वतःच्या प्रतिमेचा स्पॉन्सरशिप देऊन भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे पंतप्रधानपदाचे उमेदवार यांचा जाहीर प्रचार त्यांनी सहा मार्च दोन हजार चौदा रोजी आचारसंहिता जाहीर झाल्यानंतरसुद्धा आजच्या तारखेपर्यंत चालू ठेवलेला आहे त्या संदर्भामध्ये मी भारताचे मुख्य निवडणूक आयोग आयुक्त व्ही एस संपत आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचे मुख्य निवडणूक आयुक्त सौरभ राव यांच्याकडे एक लेखी तक्रार केलेली आहे की बाबा रामदेव यांनी निवडणूक आयोगाची परवानगी घेतली नाही निवडणूक आयोगाने जी खर्चाची मर्यादा आहे त्या खर्चाच्या मर्यादेमध्ये चोवीस तासाच्या आत निवडणूक खर्चाचा हिशोब हा निवडणूक आयोगाला करवायचा असतो ते सुद्धा बाबा रामदेव यांनी केलेलं नाही आहे बाबा रामदेव आणि भारतीय जनता पार्टी यांनी देशातील जनतेची फसवणूक केली बाबा रामदेव यांनी फॉडगिरी केली चारशे वीसपणा केलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावरती ताबोडतोब एफ आय आर दाखल करावा त्याचबरोबर त्यांचे जेवढे शिबिर आहेत त्यांच्या जेवढ्या जाहिराती आहेत की ज्यांच्या माध्यमातून बाबा रामदेव हे छुप्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा जो प्रचार करीत आहे तो सर्व खर्च हा भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक खर्चामध्ये ग्राह्य धरण्यात यावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी केलेली आहे पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी ब्युरो रिपोर्ट पुणे मेट्रो